दव पैरी जमुरिन। लाइव चाड़े चाड़े बरना गे चिहुट ननके संगी बगरो। चाड़े चाड़े लाइव बरना गे चिहुट ननके। और इया नाम अख़ना गे चिहुट ननोत का इन्नेलता जो उपन्यास पुथी रई अदी गही पैत नू और खल्ली अयंग गही पैत नू और कोड़ा राजी इदिन एकटी मिक्सिंग एना गे चिहुट ननोत। स्नेहा गुड मॉर्निंग, बालकी गुड मॉर्निंग। अच्छा, नम्है ग्रुप नू शेयर ननके चिके तो टेलीग्राम और व्हाट्सएप नू, ताकि और भी आलर बरओर। ख़ोख़ा नू बअनर की लाइव क्लास ओन्द्रते रअके या कंटिन्यू नन्ते रअके, लेकिन लाइव बस तो हाइये मल बरनर, अदी चलते दव हूँ मल लग्गा हेरी। नम्है ग्रुप नू शेयर ननके चिके, ताकि हंदरा आलर अबड़र भी चोओर कालोर। इया नाम तीन गो टॉपिक नू इन्ना कवर ननोत। एकासे बाचकन कि इन्नेलता, खल्ली अयंग और कोड़ा राजी, है मला। नाम इया तीन गो चीज नू कवर नना की अदी गही पैत नू एन्द्राम मला एन्द्राम अख़ना गही चिहुट ननोत। और एंग्है चिहुट रओ का जे अक्कुन एन इबड़न तेंगा हेलरकदन, इबड़ा गही दिम एक नंबरिया मेन्ता एन कॉपी नू टूड़ार की, उसके बाद एक नंबरिया डेली डेली 50 गो हनी मेन्ता ओन्द्रोन मॉडल सेट जैसन। तो इया बनचका रअना रई, इन्ना बेड़ा मल ख़क्खरा अदी चलते मल कमआ ओंगकन क्वेश्चन और इन्ने सॉकेट नू ओन्द्रका रअदन, इदिन भी अख़ना नमा गे चाड़ रई। अदी चलते और ठीक, अच्छा गुचा नाम ओरे नन्दत, एवंदा बग्गे आलर रअनर अवंदा तिम, काहे कि बेड़ा एको मल ख़क्खरी, एकासे भी लाइव क्लास बरई या लाइव हाइये मल बरदर, और फिर कमेंट नन्दर का लाइव क्लास, लाइव क्लास मा ख़क्खरा हेरी होले। तो गुचा नाम ओरे नन्दत, इन्नेलता पुथी रई, ई पुथिन ने टूड़चकी रई, ईद एन्देर पुथी हिकी, अदिन एरदत। तो ओरे नन्दत, एकासे का एरा पहला नम चिचका रई एन्नेला ता एन्देर पुथी तली, तो ईद मेन्ता हूँ मेनी ची, ईद उपन्यास पुथी तली। दूसरा नंबर नू एन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़करदस इग्नेस कुजूरस। तीसरा नंबर ता मेन्ता रई, एन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1962 ईस्वी चान नू बीड़रा, जे कि नाम चेरो बचआ लक्कत, हने ईरका रहचकत कि एका ईस्वी चान नू बीड़रा आद भी ऑप्शन नू रहचा, ने टूड़की रई आद भी रहचा, एन्देर पुथी हिकी आद भी रहचा, इबड़ा हुरमित मेंजकी रहचा। अन्नेम नाम एन्नेलता एरर की फिर खल्ली अयंग एरोत, जे कि नमा गे बचना रई, अदिन एरोत, है मला। चौथा नंबर नू एरदत, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस, तो एन्देर पुथिन ओथरस, तो एन्नेलता पुथिन ओथरस आस ख़ोंड़हा मझी। अन्नेम गुचा एरदत आगे मुन्द नू, पाँचवा नंबर नू रई, एन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। एन्नेलता उपन्यास पुथी रई, इया एवंदा गोटंग टीप रई, तो एरा इया पंचे गोटंग टीप रई, है मला, इया पंचे गोटंग टीप रई, और नाम मुन्द नू कालर के अक्कुन एरोत कि पंचे गोटंग टीप एन्देर एन्देर रई अदिन भी एरोत। काहे कि अइते कुना भी मेन्ता मिनी ची कि एन्देर एन्देर टीप रई, या तो ई टीप पद एका पुथिन ता हिकी एन्ने ननर की भी मिनी ची, इसीलिए दव कुना अख़ना चाड़ रई, बढ़िया से अख़ना चाड़ रई इबड़न। अंजेला टीप नू टूड़ुस गही एन्देर नामे तलदस। तो ई टूड़ुस गही एन्देर नामे तलदस, आस गही एन्देर नामे रई, तो इग्नेस कुजूर। अन्नेम सतवा नंबर, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, तो अंजेला ओन्टा कुकोय रहचा। आठवाँ नंबर नू रई, अंजेला गही एका पद्दा तली, तो एरा लेवा अंजला गही कड़गे चिद एकसन मनी, मांडर ब्लॉक नू मनी। अदी गही पद्दा एकसन तली, तो कड़गे मांडर ब्लॉक नू मनी। अन्नेम 9वाँ नंबर एरदत, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे तली। तो अंजेला तंग्यो गही एन्देर नामे तली, तो अदी गही नामे तली पेंड़े। अन्नेम नाम 10वाँ नंबर एरदत, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली। अब इसन बाचकी रई कि अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, तो आसी गही नामे तली लम्बू। ईरका रहचकर का तनी सुना खाली अरग फरक तिंकी रहचा या तनी सुना जुदा रहचा लिम्बू। एन्ने ननर की भी रहचा, तो अदिन भी अगर लओ चोर लात एन्देर मनो कालो नम्है, मलदव मनो कालो, गलत मनो कालो, तो अन्ने मल्ला नन्ना है मला। एरा इसन करेक्ट एन्दरा रई कि इदरी लम्बू नामे रहचा। अंजेला एकसन रआ लगिया, तो एक्का बबुस गही एड़पा नू रआ लगिया अंजेला। ईद भी मेंजकी रहचा 1 नंबरिया ननर की, कि अंजेला एकसन रआ लगिया, तो आद एक्का बबुस गुइया रआ लगिया। अन्नेम 12 नंबर, अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस। तो एन्देर नामे बआ लगियर, तो अदी ही माने उतारा मनो कालो अंजू। अदिन चोन्हा ती, चोन्हा यानी लाड़ दुलार प्यार से एन्देर बआ लगियर अदिन, तो अदिन बआ लगियर अंजू। अन्नेम 13 नंबर एरदत, पेंड़े, लम्बू, एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे। अरमन कुजूर दव पैरी बआलदस, दव पैरी। पेंड़े, लम्बू, एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्देर एरा लगियर। तो एक सन्नी तिम टूड़ता बचता गे एन्देर एरा लगियर, तो तुंगुल एरा लगियर, तुंगुल यानी सपना एरा लगियर, है मला। अन्नेम 14 नंबर एरदत, अंजेलन राँची नू उइयर होले आद एका स्कूल नू टूड़ा बचआ काली। तो अदिन राँची नू उइनर होले एका स्कूल नू आद टूड़ा बचआ काली। तो आद एकसन काली, एरा लो इसन, आद काली लोरोटो कॉन्वेंट स्कूल नू। राँची नू उइनर होले एकसन काली। सुषमा दव पैरी बआ लगी, दव पैरी। तो आद काली अंजेला, एकसन काली लोरोटो कॉन्वेंट स्कूल नू। अंजेला तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। तब इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, फिराया लाल चौक गुसन। है मला, अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। तब इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, फिराया लाल चौक गुसन एरनर। है मला। तो अक्कुन एरा संगी बगरो, अगर एन्ने भी अक्कुन मना ओंगा लगिया कि मॉडल सेट इया रई, आ मॉडल सेट नन ओन्दरना होले अइय्या रहचा, और भी जोक जोक नन्ना मेन्ता भी रहचा, जे आ मेन्ता नम्है CGL, JSSC CGL जे अक्कुन पुना सिलेबस रई अइती कुना मल रहचा, यानी जोक मेन्ता अबड़त रहचा और जोक मेन्ता तनी जुदम रहचा। अदी चलते अन्ने सेट मा ओन्दरकन और एन घोखचकन का तनी सुना दिम बचतोन, मगर जे हनी टॉपिक रई अदिन बचतोन, ताकि निम्है कवर मनो कालो, है मला। तो इदिन एरना रई और अख़ना रई, रिवीजन, जितना रिवीजन ननो उतना दव मनो, है मला। तो लाइव क्लास नू एन्ने बरना गे चिहुट नन्ना रई। गुचा अन्नेम 16 नंबर एरदत, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर। तो पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर, तो ओन्द गोटंग ओन्ते इकला रहचा, अदिग नामे रहचा अंजेला। अन्नेम 17 नंबर एरदत, लम्बुस एन्देर नलख नना लगियस। तो लम्बुस एन्देर नलख नना लगियस, तो लम्बुस चौकीदार नलख नना लगियस, है मला। 18 नंबर नू सुषमा बआ लगी निंग्है पद्दा एकसन तली, लातेहार एंग्है पद्दा, लातेहार एंग्है जिला नू रई और बालूमाथ प्रखंड और बसिया पद्दा तली, है मला। इत्ता तितरिया खाड़ हूँ बानर, एन्ने भी नीम सौकेट नू अख़आ सकदर। लेकिन अक्कुन एन बओन का जे नीम टॉपिक पढ़तार कदन इया डाउट मनी होले अदिन अक्कुन मेना, अदिन एन ख़ोख़ा नू खुद बअदन का कमेंट नना मेना, का एन्दराम भी डाउट, अब बाकी नीम पद्दा मेना, खोप्पा मेना, एड़पा मेना, चाली मेना, कोई दिक्कत मल्ला। अक्कुन एन बचता लगदन अइया जे डाउट मनी अदिन मेन्ना रई, है मला। गुचा 18 नंबर एरदत, 18 नंबर नू रई, लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लिया। तो अइया हूँ बरचकी रहचा एरा और ईद मेनो संगी बगरो, एन लाखे ई बग्गे सेब्बा नू आसान नू बचता लगदन, लेकिन इबड़ा मेन्ता दिम मेनो अइया, है मला, और एन्देर मेन्ता मेनो, इबड़ा ते इबड़ा दिम इम्पोर्टेंट मेन्ता हके, है मला। तो लम्बुस गे चंदो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया, तो आस गे ख़क्खरआ लिया एन्दी ओन्द 21 रुपया। असन 21 रुपया मल टूड़चका रओ संगी बगरो, इसीलिए एन्दी ओन्द यानी 21 रुपया इदिन अख़ना ले होना रई, है मला। लम्बुस गे चन्दो डिबा एवंदा ख़क्खरआ लिया, तो एन्दी ओन्द रुपया ख़क्खरआ लिया, 21 रुपया ख़क्खरआ लिया। अन्नेम 19 नंबर, लम्बुस गही एड़पा नू जोक एन्देर नना लगियर? चला इसन आगे एरदत, लम्बुस गही एड़पा नू जोक एन्देर नना लगियर? तो एन्देर नना लगियर जोक आलर, तो अबड़र खेती पाती नना लगियर, है मला, जोक आलर एन्देर नना लगियर, खेती पाती। अन्नेम 20 नंबर एरदत, अंजेलन लोरोंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? अंजेला गे लोरोंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? तो अदिन टूड़ता बचता गे सेब्बा कत्था मल रहचा, है मला, अंजेलन लोरोंटो नू टूड़ता बचता गे सेब्बा कत्था मल रहचा। अन्नेम एरदत नाम आगे, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? तो अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? तो मुन्दी पंचे, यानी 35 रुपया लग्गा लगिया, है मला, एवंदा ढिबा लग्गा लगिया? तो मुन्दी पंचे, यानी 35 रुपया ढिबा लग्गा लगिया। जे कि एरा कमैनी रहचा 21 रुपया, ओन चन्दो नू 21 रुपया कमारा लियर और इदिन परताना के चक्कर नू ओन चन्दो नू 35 रुपया चिआ लियर, है मला। 22 नंबर एरदत, अंजेला तंग्यो तम्बर गही घोख रहचा का अंजेला गही सिरबारना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ? तो अंजेला तंग्यो तम्बर गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ? तो एकसन रओ अदी घोख रहचा, तो बंगला नू रओ एन्ने अबड़र गही घोख रहचा, है मला। 23 नंबर एरदत, अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगारिन पढ़ाबओ पहकेन? तो अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगारिन पढ़ाबओ पहकेन, तो कुँड़ुख़र गही तंगदा बगारिन पढ़ाबओ पहकेन। अन्नेम 24 नंबर एरदत, लॉटरी ख़ीरी, ठीक रई, लॉटरी ख़ीरी भी तेंगतारओ। आगे एरदत गुचा नाम 25 नंबर, अंजेला कुँड़ुख़र गही एन्देर एन्देर मल पत्रर? अंजेला कुँड़ुख़र गही एन्देरन एन्देरन मल पत्तारआ लगिया? तो अंजेला कुँड़ुख़र गही एन्देरन एन्देरन मल पत्तारआ लगिया? इसके नंबर से करकत। चल इसन एरा, कुँड़ुख़र गही अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी? तो अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी, तो मलदव डहरे नू एकी। और अंजेला कुँड़ुख़र गही एन्देरन एन्देरन मल पत्तारआ लगिया, तो एरा नेग चालो, परब तेहवार, आयो बबारिन अरा जतरा सेंदरन ईद मल पत्तारआ लगिया। अंजेला रहचा कुँड़ुख़र गही नेग चालो, जैसे नम्है पूजा पाठ मनी अबड़न भी मल पत्तारआ लगिया, नम्है परब तेहवारन भी मल पत्तारआ लगिया, और इसन तक का आयो बबारिन हूँ मल पत्तारआ लगिया अंजेला, और नम्है जतरा सेंदरन भी अंजेला मल पत्तारआ लगिया, है मला। आगे एरदत गुचा, अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर कानुम काली? तो अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर कानुम काली, उमर कानुम काली, है मला। अन्नेम 27 नंबर एरदत, अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर मुंजुरनुम काली? तो अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर मुंजुरनुम काली, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, धन कुर्जी मुंजुरनुम काली, है मला। अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लास लवारिस ख़क्खरी? तो अंजेला गही एकसन एकाने एड़पा नू लास लवारिस मड़ा ख़क्खरी, तो कंडरू ता खंदहड़ नू, है मला, कंडरू ता खंदहड़ एड़पा नू, मतलब जैसे अड्डो गुट्ठी उइया लगियर, एकदम पूरा झुब्बे झुपड़ी जे नेह मरा है करनर, अन्ने बेसे एड़पा ते अदी गही लवारिस लास ख़क्खरी, है मला, कंडरू ता खंदहड़ नू। अन्नेम 29 नंबर एरदत, अंजेला टीप नू नम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई? तो अंजेला टीप नू नम्है टूड़ू बचउर, जैसे कुन नाम टूड़ा बचआ हेलरकर रअदत, आइते कुना सिखरअर की नमा गे एन्देर एन्देर लूरन बछाबअना संगी बगारो, तो एरा इसन नमा गे दव लूरन बछाबअना रई, ख़ोंड़हन बछाबअना रई, आयो बबारिन बछाबअना रई, आयो बबर गही महबन बछाबअना रई, है मला। दव लूरन, ख़ोंड़हन बछाबअना रई और आयो बबा गही महबन बछाबअना रई, ई हनी टीप नू इदिन नमा गे अख़ना रई। अन्नेम नाम 30 नंबर एरदत, ई पुथी गही नामे ई नेलता रई, ई नेलता। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननर होले बरना उल्ला नम्है डहरे एकन्ने मनो कालो। तो नम्है कुँड़ुख़ महबन बचाबअना गही चिहुट ननर होले बरना उल्ला नम्है डहरे एकन्ने मनो कालो, तो मनो कालो पंगे मनो कालो, है मला। तब बरना उल्ला नम्है डहरे एकासे मनो कालो, पंगे मनो कालो, जैसन पंचो लिखचका रई, इसन मनो कालो पंगे। बरना उल्ला पंगे मनो कालो, साफ मनो कालो, क्लीन मनो कालो, है मला, बढ़िया दव मनो कालो, एन्ने हूँ बआ ओंगदर सौखेक नू। एन्ने। गुचा आगे एरदत नाम, मुन्द एरदत। आ बेरा नम्है लीला यानी नाटक खल्ली अयंग इय्या ती भी नम्है मेन्ता मनो संगी बगरो। और इय्या ती एरा, इय्या ती एकासे एकासे मेन्ता बनआ ओंगी। अदिन इसन एन एक नंबरिया गा ओन्द्रओन दिम, लेकिन अक्कुन एन तनी सुना बचतआ चाहर कादन, ताकि बचतआ हर कादन, उसके बाद एक नंबरिया टूड़र के एन कमओन 50 गो मेहनत ननर के। है मला, और अइय्या निमा एवंदा सही नना ओंगदर, एवंदा दव नना ओंगदर, जे कि एन्नेम एन लाइव क्लास नू टेस्ट अदे ही होओन। तो बचतचका रओन होले टेस्ट होना की बाते मल लग रई, अदी चलते एन बचतआ चाहर कादन एक बार। एरा इसन लीला यानी नाटक, लीला एन्दरन बअनर, एन्ने भी एक नंबरिया क्वेश्चन मनी चिई संगी बगरो, तो इदिन बआ काला लीला नाटकन बअनर, और नमा गे खल्ली अयंग जे लीला रई, नाटक रई, अदिन बचना रई। तो अदिन बचके लेवके या तो फिर इसन एरा ओंगदर का अइते कुना एकासे एकासे मेन्ता मनी। गुचा एरदत नाम ओरे नन्दत। पहला नंबर रई खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली। तो खल्ली अयंग पुथी नेखय टूड़का तली, तो ईद हिकी इंद्रजीत उराँवस गही। अन्नेम दूसरा नंबर रई खल्ली अयंग लीला पुथी एका चान नू बीड़रा। खल्ली अयंग लीला पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद 1878 ईस्वी चान नू बीड़रा ईद। फिर आगे एरदत गुचा नाम खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई। तो खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो इय्या रई नाक खंधा, नाक खंधा यानी चार खंधा रई, है मला, चार भाग रई, यानी एवंदा खंधा रई, यानी ईद एवंदा भाग नू रई, तो इय्या नाक खंधा रई, यानी चार भाग नू रई। इय्या एन बआ चलदन का कुँड़ुख़ गिनती भी नमा गे अख़ना चाड़ रई, नी तो नाक ओन्द मूड़ रओ होले नीम गड़बड़रओर कालोर। एक बार एरा नम्है कुँड़ुख़ काउंटिंग एकासे रई अदिन तेंगदन, ओन्द, एंड़, मून्द, नाक, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय। ई गेच्छा नीम अख़आ कला 10 तक, उसके बाद एग्जाम टूड़ा गे ई बग्गे काफी रई। ओन्द, एंड़, मून्द, नाक, पंचे, सोय, साय, अख, नाय, दोय। ई गेच्छा। नी तो इसन नाक मने एन्दरा मना हेलरकी रई, शायद एन्दरा भी समझ नुम मल बरो। तो खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो नाक खंधा रई, यानी चार भाग रई। अन्नेम एरदत चौथा नंबर, खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पतरा रअनर। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पतरा रअनर, तो सोय गोटंग रअनर। सोय गोटंग यानी एवंदा गोटंग पतरा रअनर संगी बगरो, कमेंट नना की तेंगा तो। सोय गोटंग यानी एवंदा गोटंग पतरा रअनर, कमेंट नना की तेंगा। सोय मने एवंदा मना हेलरकी रई नम्है कुँड़ुख़ काउंटिंग। कमेंट नना तो। खल्ली अयंग लीला पुथी नू एवंदा गोटंग पतरा रअनर, तो सोय गोटंग रअनर। सोय मने एन्दरा मना हेलरकी रई, कमेंट नना संगी बगरो। पाँच छः झन रअदर, होरमर ही कमेंट बरना चाहिए। छः बरआ लगी और, छः बरआ लगी और। चल दव रई, मानिम छः मनो है मला। इदी गही मानिम उतारा छः मनो कालो। एवंदा गोटंग पतरा रअनर, तो छः गो पतरा रअनर। इदिन भी अख़ना चाड़ रई नमा गे, अदी चलते मेना लक्कन। अब पाँचवा नंबर एरदत नाम, 1978 ईस्वी नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी उरखा। 1978 ईस्वी नू एका लीला पुथी ख़ोंड़हा मझी उरखा 6 मानिम उतारा मनो कालो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो खल्ली अयंग। है मला, खल्ली अयंग जे नम्है लीला पुथी रई, नाटक पुथी रई, आद 1978 ईस्वी चान नू उरखा। अब एरा इसन बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो ई जे लीला पुथी रई, अइय्या बंगस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, तो एंड़ गोटंग ख़द्दर रअनर, एंड़ गोटंग। यानी दू गो रअनर, है मला। आगे एरदत नाम, खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई। खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस। अन्नेम 8 नंबर एरदत, खल्ली अयंग एन्देर पुथी तली। तो ईद लीला पुथी हिकी, लीला यानी नाटक पुथी तली, है मला। खल्ली अयंग पुथी एका चान नू बीड़रा। तो ईद 1978 ईस्वी चान नू बीड़रा। खल्ली अयंग पुथी नू एवंदा खंधा रई। तो इय्या एन्दरा रई, नाग खंधा रई। खल्ली अयंग पुथी नू एवंदा खंधा रई, तो इय्या रई नाग खंधा रई। अन्नेम खल्ली अयंग पुथी नू एवंदा परबर आनर, तो इय्या सोय, माने परबर इसन टूड़चका रई, मगर इसन टूड़चका रई पतरर, है मला, इसीलिए ढेरे क्वेश्चन कन्फ्यूजन लेखा भी टूड़चका रई। आगे एरा, निंगदा बगर गही लूरन ईरकन की एंग्है कुक्क मइय्याँ चुंदी नू खींस अरगिया केरा, ने बई, तो अयंग बई, है मला। निंगदा बगर गही लूरन ईरकन तो कुक्क मइय्याँ एंग्है चुंदी नू खींस अरगिया केरा, एन्ने ने बई, तो अयंग बई। अच्छा, खल्ली अयंग पुथी ने, ई जे हन्नी रई, लीला नाटक रई, अदिन ने ने बचचका रअदर संगी बगरो, कमेंट नना तो, ने ने इदिन बचचका रअदर। ई खल्ली अयंग ही तो जुदम पुथी मनी काली। एन ख़ोख़ा नू लास्ट नू एन तेंगा लगदन, है मला। अच्छा, खल्ली अयंग इदी ई पुथी ने ने बचचका रअदर कमेंट नना संगी बगरो। नाटक पुथी रई इदिन ने ने बचचका रअदर। सुषमा टोप्पो एन बआ लगी और नेकिम बचचका रअदर। नेहा पढ़चकी रई पहें मोधरा केरा। और नेकिम। दिनेश का बआलदस की पुथी एकसन ख़क्खरो। पुथी तो वैसे राँची तेम खेंदा गे मनो, इसन गा इतरा एन ईरकन लोहरदगन भी मल रहचा ई पुथी। तो फिर अलमुन कुजूरस मल बचचकादन बआलदस, लेकिन एरा संगी बगरो इदिन बचना मनो काहे कि इद नम्है टॉपिक नू रई, है मला, तो इदिन बचना मनो ठीक रई। अच्छा, इदिक ही एन पुथी राँची ते गा मल मन ओन्द्रांगुन पहें एन एरोन PDF बेद्दर की एन बचतओन चिओन एक बार, है मला। चले गुचा आगे एरदत, कहे ईरकन कहे कि नीम ढेरे आलर मलम बचचका रअदर। हाँ, इदा अलमुन कुजूरस बआलदस कि गुमला नू हूँ मल ख़क्खरा, असन हूँ आस बेद्दा लगियस मल ख़क्खरा, और एन लोहरदगन भी बेद्दा की ईरका रअदन असन मल ख़क्खरा, और एंगा पूरा एन अख़दन का ए पुथी राँची नू ख़क्खरोम कालो, है मला। हाँ, झारखंड झरोखा राँची रई, असन भी ख़क्खरो कालो, या तो फिर असन मल ख़क्खरो होले ओन्टा शहीद चौक रई, मतलब शहीद चौक असन ख़क्खरो कालो, है मला। उसे झारखंड झरोखा नू ख़क्खरना कना चाहिए, और असन मल ख़क्खरो होले फिर असन काला की ख़क्खरो कालो। चले इसन आगे एरदत गुचा। अना सुनु मुनु तंगियो एन्देर नना इन्ना नीन पैरिम घुरनी खेर लेखा कोड़ोथ कोड़ोथ रआ लगदी ने बई। अना सुनु मुनु तंगियो एन्देर गे इन्ना नीन पैरिम, मतलब, एन्ने ने बई। तो एन्ने बई पद्दन्ता मुक्का। इया एंड़ झना जे ख़द्दर रअनर अबड़र गे एन्देर नामे रई, तो सुनु मुनु नामे रई। हम इया एंड़ झना जे ख़द्दर रअनर अबड़र गे एन्देर नामे रई, तो सुनु मुनु नामे रई। अन्नेम एरा 14 नंबर एरदत, इदा एरय तो अक्कु इबड़ा ख़द्दर एवंदा चोन्हा अरा लोला तलनर ने बई, तो एन्ने ने बई, तो तम्बस बअदस। इन्ना एंग्है ख़न्न ऊखा मंजा केरा, एन्ने ने बई, तो एन्ने बंगस यानी तम्बस दिम बादस। आगे एरदत गुचा नाम एन्ने, सोनुस अरा मोनुस नेकन सहाड़ा नना गे घोखनर। तो सोनुस अरा मोनुस नेकन सहाड़ा नना गे घोखनर, तो इया अयंगन सहाड़ा नना गे, अयंग बगारिन सहाड़ा नना गे घोखनर। आयो, आयो गो एन्देर नलख रई, एम एड़ो भाईम चाँड़े से ननोम ने बई, तो एन्ने बादस सोनुस, है मला। आगे एरदत बंगस नेकन सेयानी बादस, तो खल्ली अयंगन। अन्नेम एरा नेका गे अगम कीड़ा अम्म ओनका लग्गी, तो नेका लग्गी, तो मोनुस गे। तो नेका गे अगम कीड़ा अम्म ओनका लग्गिया, तो एन्ने लग्गिया मोनुस गे। ई खीरित भी अकय दव रई संगी बगरो, मतलब ई जे लीला रई, खल्ली अयंग लीला रई, ईद भी एकदम अकय दव रई, इदिन भी पढ़ोर मा अकय दव लग्गी बचआ गे, है मला। तो एक बार होरमर बचके लोके और मल होले इदिन बचताना गे पूरा चिहुट ननोन, है मला। चल गुचा आगे एरदत, नेका गे अगम कीड़ा अम्म ओनका लग्गिया, तो मोनुस गे लग्गिया, है मला। अन्नेम एरदत, नेखा जिया नू लग्गा लगिया का नाम एबसरकत केरकत। तो नेखा जिया नू लग्गा लगिया का नाम एबसरकत केरकत, तो सोनुस गही जिया नू। अन्नेम एरा बंगस नेकन चुम्मा नन्दस, रसे रसे बोंगदस कादस। नेकन तो एड़ो बेटा बगारिन। बंगस यानी तम्बस नेकन चुम्मा नन्दस, देखी रसे रसे बोंगदस कादस, तो एड़ो बेटा बगारिन, है मला। एरा संगी बगरो, एक टीसर मेन्तादन चिदन, जे हन्ने नाटक जैसन रई, ईद एन्देर मने कि ओन्टा खाई रात रई, अदिगही जियान मन, अदिगही दूगो ख़द्दर रात रअनर, तो अदिगही जियान मंजका ते एन्देर मने काली का तम्बस रअदस से और ओन्टा, यानी बेंज रअदस, फिर आ बेंज रअदस, फिर आद बआ हेर्री का निंग्है जे दूगो बेटा रअनर, अबड़ारिन नीन भुलवा चा जंगल नू होअर की, और मल भुलवादे जे सोनू मोनुस रअदस मला, इसिन बई की जंगल नू होअर की भुलवा चिआ, और मल भुलवादे होले एन काला हेलरकदन एड़पा अम्बर की। तो फिर तम्बस इबड़ारिन खूब धरी लोला चोल्हा नन्दस, लेकिन फिर भी तंग्है जे दूसरा नंबर नू खाई ओन्दरदस, अदिगही बानन मेनर की इबड़ारिन एन्देर नन्दस चिदस, जंगल नू होआ की अम्बदस दकी चिल बरदस। तो कोहाँस गे सोनुस मोनुस, यानी इबड़र सोनुस कोहाँ रअदस और मोनुस छोटे रात रअदस। तो इबड़र असन भुलरनर कनर, भटकरआ हेलरकर रअनर जंगल नू, और ता इबड़न एड़ो बगारिन बंगस नेकन चुम्मा नन्दस दकी रसे रसे बोंगदस कादस, तो अबाकिम जंगल नू हंदरतादस दकी चुम्मा नन्दस, इबड़न बड़ी लाड दुलार नन्दस, लेकिन तंग्है खाई बाना चलते जंगल नू अम्बर की चिल बरदस चुम्मा नन्दस दकी अबड़न, है मला। तो इदिन भी बचोर मला अकय दव लग्गी, एकदम रासी दिम रासी निंदका रई, है मला, एकदम बचोर ले बहुत दव लग्गी, ढेरेम अख़आ गे, सिखरआ गे, बुझुरआ गे ख़क्खरी। आगे एरदत नाम गुचा 21 नंबर, सोनुस मोनुस गे पद्दा तरती एन्देर ओना मोख़ा गे ओन्द्रआ बरदस। तो सोनुस मोनुस गे पद्दा तरती एन्देर ओना मोख़ा गे ओन्द्रअर बरदस। तो तुम्बा नू अम्म अरा जोक बूट। है मला। तो एन्द्रा ओन्द्रआ की बरदस, तो तुम्बा नू अम्म अरा जोक बूट। आगे एरदत, मुन्द एरदत, सोनू मोनू तंग्यो गही चोन्हा ख़क्खा रहचर होले एका बेसे रओर पहें। तो सोनुस मोनुस तंग्यो गही चोन्हा ख़क्खा रहचर होले एका बेसे रओर पहें। तो जोड़ो पाड़को रओर पहें, यानी जोड़ा पाड़को रओर पहें, यानी इबड़ा दुनो झना संगे संगे रओर पहें, है मला, मतलब तंग्यो रअना होले। अन्नेम आगे एरदत नाम, अब एरा नम्है खल्ली अयंग रहचा जे आद मुंजरा केरा, अब नम्है रई इसन अयंग जिया रई। अयंग जिया जे कि एन बरचकन चिचका रअदन संगी बगारो, अयंग जिया जे पुथी रई अदिन एन बरचकन चिचका रअदन, और आइते कुनम जे इसन मेन्ता रई अदिन मेना। 1 नंबरिया ती इसन मल ओन्द्रका रअदन, लेकिन इसन 1 नंबरिया बेसे दिम ईद मेन्ता बनो, है मला। गुचा अयंग जिया ती भी नाम एरदत लगदत, एन्नेम बचअर की अख़ना गे चिहुट नन्दत। अयंग जिया एन्देर पुथी तली, तो ई अयंग जिया पुथी भी एन्देर पुथी तली, लीला पुथी तली, यानी नाटक पुथी तली। अन्नेम अयंग जिया पुथी एका चान नू बीड़रा, तो एका चान नू बीड़रा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 1986 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। अन्नेम तीसरा नंबर, अयंग जिया पुथिन ने टूड़की रई। तो इदिन टूड़का रअदस पियूष लकड़ास। अयंग जिया पुथिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस पियूष लकड़ास। अन्नेम संगी बगरो, खल्ली अयंग ने टूड़की रई, अदिन कमेंट नना तक्कू। खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई, अदिन कमेंट नना। नीम कहीं हांदरा मा मल लगदर। एन डाउट क्लियर नन्दन लोदन। खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई, कमेंट नना। चाँड़े कमेंट ननके। खल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई, चाँड़े कमेंट नना। ओन्टा बरआ लगी और छः सात झन लाइव रअदर, होरमर गही बरना चाहिए कमेंट। सॉकेटे नुम टूड़ा एन्दरा दिक्कत रई। कम से कम एंगा समझ नू बरना काना चाहिए और नीम लाइव रअदर अबड़र गही भी समझ नू चिल बरना चाहिए। अन्ने सॉकेट नू टूड़ा कोई दिक्कत मल्ला। चले, ठीक रई। दो तीन गो आलर कमेंट बरचा इंद्रजीत उराँव। तो ठीक रई, एकदम पूरा मेद्दो नू रहना चाहिए आंसर, है मला कि जे एन्दरा आंसर रई से। चले, अयंग जिया पुथिन ने टूड़की रई, तो इदिन पियूष लकड़ास टूड़का रअदस, और खल्ली अयंग ने टूड़की रई, तो अदिन इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस, है मला। अब एरा अयंग जिया लीला पुथी नू एवंदा खंधा रई, तो इया सोय खंधा रई, यानी सोय भाग रई। अन्नेम अयंग जिया पुथी नू एवंदा पत्रा रअनर, यानी एवंदा पत्रा रअनर, यानी एवंदा आलर रअनर इया, यानी कै गो आलर ई नाटक नू रअनर, तो इया नौ गो आलर रअनर, है मला, नौ गो आलर रअनर। अन्नेम अयंग जिया पुथिन ने टूड़की रई, तो अक्कुन इदिन नाम पढ़चकम रहचकत प्रोफेसर पियूष लकड़ास, है मला। अन्नेम एरा सतवाँ नंबर, अयंग जिया एन्देर पुथी तली, तो ईद लीला यानी नाटक पुथी तली, है मला। अयंग जिया पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद 1986 ईस्वी चान नू बीड़रा। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद 1986 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम 9 नंबर, अयंग जिया पुथी नू एवंदा खंधा रई, तो सोय खंधा रई, यानी सोय खंधा यानी छः भाग रई। भाग रई। अन्नेम 10वाँ नंबर, पड़हा तरा गा झरा अरखी गही उइजी नू एन्द्रन चिअनर। तो पड़हा तरा गा झरा अरखी गही उइजी नू एन्द्रन चिअनर, अदी गही बदलन एन्द्रन चिअनर, तो खल्लन चिअनर। अन्नेम एरदत आगे एरा, खद्दन खर्रन दव लूर चिअनन बादी ख़ने नेखय ख़न्नती खंजलको खतरी। मतलब खद्द खर्रारिन दव लूर चिअना गही बात बई होले नेखय हनी ख़न्न ती खंजलको उरखी, हनी धायो गही खंजलको ती, हनी ख़न्न ती खंजलको उरखी। अन्नेम 12 नंबर, नीन उन्दुल उरुब अयंग बंग गही खद्द रहचकी, इन्ना नीन कीड़ा एड़पा गही अयंग मंजकी ने बई। एन्ने ने बई, तो नीन उन्दुल उरुब अयंग बंग गही खद्द रहचकी, इन्ना नीन कीड़ा एड़पा गही अयंग मंजकी ने बई, तो इदिन फूलो तंग्यो बई, है मला। 13 नंबर, पुनय अरा फूलो गही उज्जनन ने बुड़ाबआ लगदस, तो ने बुड़ाबआ लगी, तो इदिन तम्बस बुड़ाबआ लगदस, है मला। जगराम उराँव दव पेरी बआलदस, आ नम्है क्लास मुंजरने वाला रई अब। अब 14 नंबर एरदत, कुक्कोर मनोर आर एंग्है डहरे नू अरा कुक्कोय मनोर आर निंग्है डहरे नू, एन्ने एकोर ने बाचा। मतलब एन्ने ने बाचा कि कुक्कोर मनोर आर एंग्है डहरे नू अरा कुक्कोर मनोर आर निंग्है डहरे नू, एन्ने ने बाचा, एन्ने ढकरस बाचस, है मला। और एरा इसन तनी कुना बचरकी रई, ढकरस नेकन गोहला उइयोस बादस, तो पुनयसिन बादस। ढकरस नेकन गोहला उइयोस बादस, तो पुनयसिन बादस। है मला। तो अच्छा, ओन्टा इया मेन्ता मेना हेलरकदन का पुनयस टूड़ा बचार की एन्दरा बन्दस। कमेंट नना संगी बगरो, पुनयस टूड़ा बचअर की एन्दरा बन्दस? अदिन कमेंट नना। इन्ने भी मिनी ची 1 नंबरिया मेन्ता। आइज अदे मेनहर करदन। पुनस टूड़ा बचअर की एन्दरा बादस, काहे कि एन ख़ीरिन बतचकन चिकदन संगी बगरो, अयंग जिया, और इदिन कम से कम 5000 आलर नीम ईरका रअदर, तो कम से कम नीम भी ईरका रअदर तेन घोखदन। ओन्टा बरआ लगी आंसर और पुनस टूड़दस बचदस देखी एन्दरा बन्दस। तो ओन्टे कला उतारा बरचा, तो मानिम अकय दव लेकिन उतारा बरचा, पुनस टूड़दस बचदस की एसपी बन्दस है मला, ढकरस नेकन गोहला उयुस बादस, ढकरस तम्बस हकदस, जे बादस की पुनस गोहला उयुस, पहें पुनस एरा लवा टूड़दस बचदस देखी एसपी बन्दस। फिता खोकसो बीसा गे पेठ ने कादस, तो लेड़गस कादस, लेड़गस जे कि तम्बस गही कोहाँ तंगदस रअत रअदस है मला लेड़गस। इबड़ा दिम दुयो भाई रअत रअनर लेड़गस और पुनस। लेड़गस कोहाँ रअत रअदस, पुनस सन्नी रअत रअदस। एसपी बरआ लगी तिग्गा, तो एसपी मानिम उतारा रई, तो ई लेड़गस एरा तम्बस गही ढठी पंजिन दरदस, यानी लेड़गस खूब धरी तम्बस लेखा झारा अरखी ओन्दस, और पुनस आस एन्देर नन्दस, टूड़दस बचदस देखी एसपी बन्दस कादस। अन्नेम 17 नंबर एरा, तंग्यो गने नना गे काली, तंग्यो गने बने नना ने काली, बने यानी नीम एन्ने हूँ बआ ओंगदर की कुरई भुंजई, है मला? यानी बने यानी नलख नना ने काली, तंग्यो गने बने नना ने काली, तो फुलो काली। रआ चिआ निंगा ओन फाँक तमकू हूँ अम्बन जुरारआ नेका, ने बादस, ने बादस रआ चिआ निंगा ओन फाँक तमकू हूँ मल जुरारआ नेका एन्ने ने बई, तो पुनस गही तंग्है मामुस बादस, है मला? पुनस गही तंग्है मामुस बादस। मुन्दा एरा, ओहरे एंग्है सोना, ए कोहाँ रअदी दरा खल कालोय ने बई, ने बई, ओहरे एंग्है सोना, ए कोहाँ रअदी दरा खल कालोय ने बई, तो एन्ने बई, अयंग बई, तंग्है आयो बई, है मला? 20 नंबर, नीन नहड़ा मंजका रअदय दरा अदिन किर्तआ पोलना ती भोटांग कालोय ने बई। नहड़ा मंजका रअदय यानी कर्जा मंजका रअदय दरा अदिन किर्तआ पोलना ती भोटांग कालोय ने बई। तो अयंग बई। अच्छा, अक्कुन और ओन्टा मेन्ता मेनो संगी बगारो। इदिन एकटी बचदन दिम चिदन, एंगदा मलदय होले एंगन लवआ नेकन बई। तो तंग्यो बई, तंगदासिन, लेड़गासिन बई, है मला? एंगदा मलदय होले एंगन लवआ ने बई, तो लेड़गासिन बई तंग्है आयो। अन्नेम 22 नंबर, बा होय एंगा अम्म ओनका लग्गा लगी ने बई, तो फुलो बई। बा होय एंगा अम्म ओनका लग्गा लगी ने बई, तो फुलो बई। अच्छा, बाहरी नलख नना गे ने ने केरका रअत रअनर जे अम्म ओनका लगते कोरनर बरनर। तेंगा तो बाहरी ने ने नलख नना केरका रअत रअनर। कमेंट नना संगी बगरो। सुधीर, बरा भैया। चाड़े, बाहरी ने ने नलख नना केरका रअत रअनर। मंखा चेम्बर। तो अकय दव उतारा बरचा, तो तम्बस अरा तंग्है बेटवस लेड़गस बाहरी नलख नना केरका रअत रअनर, है मला। जल्दी हुई रहा तारा। एकासे बरा जल्दी मंखा। तो अकय दव मानिम उतारा रहचा, अरा नम्है इन्ना इसन मुंजदत, और नेखा दिम एन्दराम भी कमेंट रई मेन्ना रई तो मेना चाड़े कमेंट नना की जल्दी। हैं? उधर चल। लोग आ जाए। कमेंट नना संगी बगरो, एन्दराम भी मेन्ना रई होले। चाड़े चाड़े कमेंट एरालदन। Thank you बआ लगी धइन बखदन। और कमेंट नना। तो ठीक अन्ती इन्ना होरमा संगी बगरिन, अब नाम फिर नेला पैरी खवा एन्ने 5 बजे लाइव क्लास बरोत। अइय्या अबरिन 1 नंबरिया अपने से टूड़ार की कॉपी नू टूड़ा। तो पैरी नम्है 5 बजे तक क्लास ओरे मनी, तो 5 बजे लाइव क्लास बरना गे चिहुट ननके। ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव उल्ला।